दोस्तों, एक मुख़्तसर कहाणी सिंधी अदब जी दुनिया में शामिल कयूं था। ख्याल रखिजो, जंहिंजी लेखिका आहे मैडम शगुफ्ता शाह। जॾहिं खेसि बोर्ड जे इम्तिहाननि लाइ प्राइवेट स्कूलनि जे सेंटर लाइ फैक्टोड्रम बणायो वियो, यानी इम्तिहान वठण जे इंतिज़ामनि जूं ज़िम्मेवारियूं ॾिनियूं वयूं, त हिन वटि सॼो ॾींहुं माण्हुनि जा सिफ़ारिशी फ़ोन अचण लॻा। उहा हैरान थी वई त हिकु ॿिनि ॾींहंनि अंदरि संदसि सेल नंबर उन्हनि माण्हुनि वटि कीअं अची वियो। अॼु सुबुह जो विजिलेंस टीम सां गॾु ईंदड़ ऑफिसर ख़ातून जंहिं इम्तिहान दौरान शागिर्दनि सां नरमी करण ते उस्तादनि जी बेइज़ती कई हुई, शाम जो खेसि कॉल करे संदसि निगरानी हेठि हलंदड़ इम्तिहानी सेंटर में इम्तिहान ॾींदड़ संदसि माइटरनि जी पारत कई, बल्कि खेनि कापी करण जी सहूलियत ॾियण लाइ चयो त हूअ संदसि ॻाल्हि ॿुधी हैरान थी वई। वरी हिकु नाले वारी NGO जी बाअसूल ऐं नाले वारी सोशल वर्कर ख़ातून बि पंहिंजी धीअ जी सिफ़ारिश कंदे चयो, मुंहिंजी धीअ तमामु होशियारु आहे ऐं खेसि सभु कुझु अचे थो, बसि थोरो ख़्यालु रखिजो। सॼो ॾींहुं अहिड़ा ई जुमिला ॿुधंदे ऐं ख़्यालु रखिजो जो वर्जाउ ॿुधी हिन सोचियो त काश हू खेनि उहो चई सघे, जेकॾहिं कापी कराइणी आहे त पोइ ॻरियुनि फीअनि वारे प्राइवेट स्कूलनि में ॿारनि खे छो था पढ़ायो।